हो गया। आ गई तू? हाँ। हो गया सारा काम? हाँ, कर आई। आपके क्या हो गया? बेरो ना, बेचैनी सी हो रही है। क्यां तै? उल्टी सा मन हो रहा है, सर भारी भारी हो रहा है। नींबू पानी बना के लेके आऊँ? देखूं, ध्यान उतना आराम हो जा तो। सिर दाबूं के? दाब दे, दिखा। क्या हो गया? सुनो तो। खून? स्याणा, यो खून। माँ, बाबू! ए, क्या हो गया? बाबू! हाँ, ए, क्या हो गया? क्या हो गया ये? क्या है बेटा? माँ, देखिए, खून। खून? बेटा, चल, चल, डॉक्टर के लिए चलना, चल। हाँ, हाँ, स्याणा, इसने डॉक्टर के लिए चलो। चल बेटा, ना, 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 चल, चल, चल। हाँ। घबराने की कोई बात कोनी बाबू। चल। घबराने की बात कोनी, खून आ रहे जद। चल। आराम से चलना भाई। हाँ, तो क्या हो गया? मेरा कुछ ना हो रहा, छोड़। डॉक्टर ने नू कही थी, आराम से चलना है, ध्यान रखना है कोई दिन। तो मैं आ गया रे। राज, आ गया बेटा। हाँ बेटा, क्या बताई डॉक्टर ने? बाबू, ये तो खामखा चिंता कर रहे हैं। उल्टी में खून ज्यां तै आया था, गले में थोड़ा बहुत इन्फेक्शन था, ज्यां तै। म्हारा तो जी लिकड़ गया था बेटा, कोई बात ना, मैं पहले ही कहूँ था, अक भाई गला वला छिल गया होगा, नॉर्मल सी बात हो है। तू बेटा कर ले आराम, अपनी दवाई टाइम पे लिए हैं, दी होगी ना दवाई डॉक्टर ने? हाँ। हाँ। चल बेटा भीतर। ले जा। अरे, तुम दोनों गैल थे, कोई खतरे वाली बात तो नहीं? ना ताऊ, बताई तो थी, हो जाएगा ठीक। हाँ बेटा, तू बता, सब ठीक ठाक तो सै ना? रिपोर्ट तो ठीक आई है ना सारी? थम चिंता ना करो ना। हाँ। तो एक बात बताऊं अंकल? की बात है? ना तो इसका बुखार हो रहा, हाँ। ना इसका इन्फेक्शन हो रहा। डॉक्टर ने सारे कागज, ये देख ले कितने, सारी रिपोर्ट करी है, दवाई पानी दे दी। अरे तू तावला बता, मेरा जी लिकड़न हो रहा है। इसका ब्लड में कैंसर। अरे, इब इस बात का एक ही इलाज है, अरब तक जाओ और इसका खून बदली करवाओ। अरे, डॉक्टर ने नू कही है, काढण ने वो काढ दे 10 साल, अर बेरा नहीं 10 दिन का भी। थम इस घर के बड्डे स्याणे हो, हिम्मत हारण की जरूरत ना है। बस करके इतना काम करियो, भाई ने ना बेरा लागे इस बात का, नहीं तो नू कहा करें, जो कैंसर आला घर, कैंसर आला मरीज ने बेरा पाट जा ना, तो वो आधा जी तो उइयां लिकड़ ले है उसका। मैं थारे सेती हूँ, थम चिंता ना करो। जब भी अस्पताल में जाना हो, किमे और किमे काम हो, मन्ने बुला लियो, मैं खड़ा तैयार पाऊंगा थमने। बेटा, थारा ही सहारा के तू के रोहित, मन्ने तो तम कदे रास्ता लग माने ही कोना। और जब तू ए माड़ा मन करेगा ना, उसने बेरा लाग गया ना, मुश्किल हो जाएगी। ना बेटा, मैं किए ना बेरा पाटण दूं। धरती भीड़ी हो जाए, क्यां जोगे नहीं रहोगे। किए ना बेरा ना पाटण दूं मैं। किए ना बेरा ना पाटण दूं मैं। रोहित, के बात बेटा, नू क्यां तै मुंह लटका रहा है? तबीयत तो ठीक है? रोहित, क्या हो गया बेटा? किसे ने कुछ कही है के? तेरे बापू ने कुछ कही है? आण दे आज, उन्हें मैं बताऊंगी। देखिए, रुआ दिया मेरा छोरा, बता, कोई बात सै? अच्छा, भुंडा मुंह ना करे, एक बार आ जाण दे, उसकी तो खबर लूंगी आज। के हो रहा है? के गुपचुप लाग रहे हो करण? हाँ, आ गया। पड़ गई होगी कालजे में ठंडक। छोरा ने किमे मांग्या होगा, तन्ने दुआया कोनी, यो देख ले, रोण लाग रहा है। अरे क्यों खामखा सर पै चढ़ा दिया हो है? मन्ने के कर दिया इसा? तू ए तो है बिघन की जड़, ले हर छोरा ने जदे रुआ दे है। माँ, बाबू ने किमे ना कही। तो इसने ना कही तो किसने के कही है? किमे बतावेगा? इसा कौन होगा जो मेरे बेटा ने सैदेगा? इसने किमे ना कही बाबू। तो फिर रोवे क्यां तै है? वो राज। राज? राज? के हो गया राज का? Cancer, blood cancer. नू क्यूकर? के बोले बेटा तू? बेरा कोनी बाबू, हॉस्पिटल में गए थे चेकअप करवाण, रिपोर्ट में कैंसर। उस छोरा में तो किमे ऐब भी कोनी, बीड़ी थी का है? स्याणा, बीमारी ऐब देख के थोड़ी ना हो है। ये पीणिये खाणिये तो 100-100 साल ती बैठे रहवे हैं। अर ये आजकल छोटे छोटे बालकां के बेरा नी के हो रह्या है। अरे 25 साल के होते कोनी, किसे का हार्ट अटैक, किसे का कैंसर, किसे का किम्मे। ये बात तो ठीक है स्याणी तू। कोई ना, मैं एक बार जाके आऊँ राज धोरै। जा आ तू। अर जा आ के, चल मैं भी चालूंगी। तू के करेगी उठै? बावली हो रही है के? तू छोरा रोटी राटी खुआ, मैं जाके आऊँ। तो दाऊ समझा आइए उन्नै, चिंता ना करें क्यां चीज की, हैं। मैं चालूं बाबू? ना, ना, तू रह दे बेटा। तू आया है बेटा, रोटी खा ले एक बार। हाँ, तू चल, नहा ले पहले तो। रोटी घाल दे छोरा का। रोटी खाने का। रोटी तो खाणी पड़ेगी बेटा। और देख, मानू हूँ, थम बचपन के दोस्त हो, पर इब एक बात बता, तू नू करेगा तो फिर उसका तो हौसला टूटेगा। और तन्नै तो हौसला देणा है ना, मेरा बेटा बहुत हिम्मत आला है ना, है ना? स्याणा बेटा है मेरा। चुप हो जा। और एक काम कर, तू नहा ले, हैं? मैं तेरे खातर रोटी घाल दूँ, हैं बेटा? के सोची थी स्याणी, के बणगी, किमे समझ में नहीं आ रही। ओड़ बीमारी, छोरा के दिक्कत, किसरी हो सके है? अरे जे ब्याह तै पहले बेरा पाट जाता तो कम तै कम ये पराई जाई की तो मिट्टी पलीत ना होती, इसकी तो जिंदगी खराब ना होती। तो बेरा पाटे है, बहू भी रोण लाग रही सै। माँ ने? आ जा देवराज। भाभी राम राम। राम राम, आ जा भाई। भाई। हाँ भाई। अरे नू क्यों करे है? अरे नू माड़ा मन क्यां तै करे भाई? अरे सब ठीक हो जाएगा। करूँ रे? नू माड़ा मन नहीं करया कर भाई, आपां ही नू हौसला तोड़ांगे तो छोरा गेली के बनेगी? थोड़ा हौसला तो काम हौसला क्यूकर राखूं? एक बालक था, वो हाथां में तै फिसलता दीखण लाग रहा। अरे किसी बावली बात करा भाई, आजकल सारा इलाज है, सारी बीमारियां का इलाज है। हम ऊपर ते चालांगे, छोरा ले जावांगे दूर पर डॉक्टर ते, ये अपन किते जाना पड़े। सही में देवर, इस बीमारी का इलाज है? हाँ भाभी, हर एक चीज का इलाज है, चाहे अपन अमेरिका चालना पड़ो। अब भाई हूँ मैं तेरा, हूँ कोनी? भाई सै जिब तो मेरे धोरै बैठे सै, तेरा ही तो सहारा सै। भाई, नू हौसला ना तोड़ेगा, तै हौसला तोड़ेगा तो फिर छोरा तो यार आराम तो आपे टूट जाएगा। देवर, मेरी बात सुनो, अगर इस बीमारी का इलाज है ना, कितने रुपये खर्च हो, मैं अपने शरीर का एक एक अंग दान कर दूंगी। मेरे पास भाभी, नू ना करे भाभी, सारे काम होंगे। इसी कोई चीज है जिसका इलाज नहीं है? अरे। तोल देंगे छोरा रुपया में भाई। जांघ बेचे तो छोरा बचता हो, तो म्हारे ये बूढ़े हाड किस काम के? अपने बालक ताई ना करते आप। भाई, सारे काम होंगे। अभी थोड़ा थोड़ा हौसला बना चाहिए। देवर, जिसका इकलौता छोरा है, और नू देखे कि बीमारी तै ग्रस्त हो रहा है, किससे ये हौसला राख सका मामा? 9 महीने कोख में रख्या है, पाला है, पलोस्या है। यो बेरा कद लग गया भाभी इसका? अरे भाई, छोरे के ब्याह तै 10 दिन पाछे खून की उल्टी आई थी। अर मन्नै न्यू सोची भाई, गले वले में किमे इसा खाया पिया गया होगा। अपन किसी बुरे थोड़ी ना कर रखे हैं, जो भगवान म्हारे गेल इसा करेगा, सारे काम ठीक हो जाएंगे। इसी कोई बात कोनी। अरे भाई, तू एक बात बता, साइंस ने इतनी तरक्की कर रखी भाभी, इसी कोई चीज कोनी जो कि साइंस के पास नहीं है उसका इलाज। हर एक चीज का इलाज है। अरे भाई, चीज ने मैं भी समझू सूं। न्यू कह्या करे, जिसकी टूट गई उकी तो कोई बूटी नहीं। अरे भाई, जिके सांस परमात्मा ने दे रखे सै, उन्हें कोई तोड़निया नहीं। भाई, बाप सूं, कोना तसल्ली होती। भाई, जै तै न्यू करेगा, तो छोरा का क्या होगा? अरे वो छोटी सी बहू। अरे इब ना तो बहू ने बेरा, ना छोरे ने बेरा। हम तो किसा के सांस भी ना काढते, दोनों बीर मर्द हंसते जा सां उनके धोरै, एकले बैठ के रो ल्या सां कूणा में। बहू है, न्यू ना करो। संभाल भाभी तू भी अपने आप ने। न्यू करिए, छोरे ने बेच दिए भाई, रोहित ने, इब वो ए सै म्हारे ते हाथ में लेण ने राज की जगह। मेरा कोनी, थारा है, छोरा ने मैं भेज दूंगा, चिंता ना करे तू, छोरा तो आ जाएगा। भगवान इसा दोस्त सबने देवे। अरे बावली, हम कट्ठे पढ़े, कट्ठे रहे, हम तो जाड़ तोड़े यार सां, हमने कदे न्यू मान्या कोना हम यार सां, हम तो भाई की ढाल रहे शुरू ते। तो इब भी भाई की ढाल हां आपां, भाई तेरे ते दूर नहीं है। तो छोरा का कितना ही कुछ लागे है, मैं छोरा का कुछ नहीं होने दूंगा। अर भाभी तू के सोचो, तेरा छोरा है, मेरा भी छोरा है। तेरे जिसा साथी जिसके साथ खड़ा हो, वो क्यां ने टूटे सै। न्यू ना कर, भाभी तू भी न्यू ना कर, संभाल अपना आप, सब ठीक करेगा मालिक। रोहित। हाँ बाबू। अरे के करे ऊपर एकला बैठा? के करूँ था बाबू, यो सर का दर्द है, ठीक कोनी होंदा, जद तै भाई आली खबर बेरा पाटी है। अरे, या बात मैं बताऊँ था। बैठ जाओ। तू एक काम करिए, तू उठे चला जा, तेरा ताऊ धोरै। उस भाई की आसंग कोनी, इतने तू उठे रहिए। सोचूं तो मैं भी न्यू था बाबू, पर के करूँ, आड़े थारे खातर भी तो कोई कोनी, थारा भी तो ध्यान रखणी चाहिए ने। अरे हम तो ठीक सां, तेरा ताऊ और तेरी ताई बूढ़ी है, और ऊपर तो तेरा भाई की आसंग कोनी, तो उन्हें ज्यादा जरूरत है, तो उठे रह के उनकी सेवा करिए भाई। बाबू, न्यू कोनी हो जा, आप भी उड़े चाल पड़ो। अरे ना, मेरा जाए काम कोनी चाले भाई, फिर तेरी माँ एकली रह जाएगी घर में, और मैं किमे बाहर भीतर का कर लूँगा, खेत का भी न्यू का न्यू पड़ा सारा। मैं न्यू कहूँ था बाबू, पैसा जरूरत पड़े तो मैं आप धोरै फोन कर दूंगा। हाँ, मैं कह आया तेरा ताऊ ने, और जिसी बात हो ना तो मेरे ते फोन पर बात करता रहिए, बता दिया मैंने। ठीक है, फिर इब्बे जाऊँ, सवेरे जाऊँ? अरे इब भी घणा टाइम पड़ा है, पूग जाएगा शाम ते आराम ते, इब भी चले जा। चला जाऊँगा बाबू, पर मेरे एक बात समझ में कोनी आंदी, यो भगवान हांसदे खेलदे घरां ने क्यों दुख दे दे है? भाई, ये सब कर्मां के खेल है, वो जो करे है ना, वो अच्छा ही करे है, भुंडा तो आपां ने लागे है। के अच्छा करया बाबू, बताइयो, जब भाई का किमे होगा तो ताऊ ताई किसके लागेंगे? और वो भाभी, तूने देख्या है के इब्बे 10-15 दिन तो होए हैं। भाई, उसके आगे किसकी चाले है? उसने जो लिख रखा है, वो होनी। चल, तू वार ना करे, ठीक सै टाइम पे लिकड़ जा। बाकी बाबू, मैं पूरी कोशिश करूँगा, मैं मेरे भाई का किमे ना होने दूँ। बिल्कुल, मैं भी न्यू ही चाहूँ भाई, मालिक कुछ नहीं होने दे, सब ठीक ठाक हो जा। और आजकल इसी के कोई चीज़ है जिसका इलाज नहीं है? साइंस ने कितनी तरक्की कर रखी। हाँ बाबू। देह में कती सत ना रह रहा। इस तै अच्छा भगवान मन्ने ठा ले। इसी बावली बात करण लाग रहे हो थाम। दिमाग में खराबी होगी भाई, तेरे बिना म्हारा के है आड़े? घर में गरीबी आ जा, सारी सहन कर ले, पर जिस घर में बीमारी बड़ जा ना, वो सारा घर ने खा जाए। बीमारी भी ठीक हो जाया करे, हर बीमारी का इलाज हो है। ये डॉक्टर न्यू ही बैठे हैं के? डॉक्टरां ने भगवान का रूप मिल रहा है। सही कहण लाग रहा रोहित, हिम्मत रखो तुम। कोनी रही हिम्मत, इतना दिन में मन्ने लगता है कोनी कि मेरे में सुधार हो रहा है। होगा भाई, मैंने किसी डॉक्टर से बात करी थी, बस एक छोटा सा ऑपरेशन होगा और तम ठीक है। ऑपरेशन? बेरा ना, वो ऑपरेशन अगला जन्म में होगा के। भाई, क्यां तै उल्टी बात करने लग रहे हो? आप जल्दी ही ठीक हो जाओगे और आपां दोनों काम पे जाया करांगे इकट्ठे। अरे, तू न्यू कहा करता, भाई मैं तेरे कदे पैर ना दाबूं। देख ले, वो टाइम भी ल्या दिया। भाई, आप एक बार बस ठीक हो जाओ, जो आप कहोगे ना, मैं वो ही करूँगा। स्याणा सही कहण लाग रहा रोहित, आप जल्दी ही ठीक हो जाओ, फिर आपां हंसते खेलते रहा करांगे। ठीक है भाई। भाभी, थारे बिना म्हारा है कौन? मन्ने इतना प्यार माँ बाप तै भी ना मिला जितना आप तै मिल रहा है। देखो भाई, भगवान के चाहवै है, उसके आगे किसकी चाली है। वो चाहोगा तो मैं ठीक होऊंगा, और वो ना चाहोगा तो फिर न के होगा। भाई, होगे ठीक, मैं उस सारे डॉक्टर धोरै जाऊंगा जो आपका इलाज करेगा। उस खातर पैसे होने जरूरी है, वे कमा ना रखे। मैं मेरे किले बेच दूंगा। ना ना, मेरी बीमारी खातर यो काम ना करिए, तू जिंदगी भर। भाई, टेंशन ना लो। अर पीसे तो आणी जाणी चीज है, आज है अर काल कोन्या। पैसे आप तै बढ़ के हैं के? पाणी। भाई, भाई। रोहित भाई, कदे सोची भी ना थी इस उम्र में अर यो काम हो जावैगा। भाई, के कर सकां हां, सब किमे ऊपरले का करया धरया है। अरे तो ऊपरले नै म्हारा यार दोस्त पाया के, और दुनिया घणी है, अक उसके ही म्हारी दोस्ती रास कोनी आई। बेरा कोनी यार, सब किमे खाली खाली सा लागण लाग्या। खाली खाली सा कोनी, नू लाग्या बस किमे बच्या ए कोनी तो। अर सेती खाया करदे, सेती खेल्या करदे, सेती बैठ्या करदे। एक दिन ना मिलदे ना, दूसरा दिन हो जांदा। नू लागदा जणू तो बेरा कोनी कितने दिन हो गए मिले। अर ईब तो भाई साहब इसा हो रहा है, मैं घर नै भी जाऊँ ना मिलण खातर उसतै, गेट कै हाथ लगा के भीतर नै जाण की कोशिश करूँ ना, उसकी बजाय मेरे पैर गेल्यां नै खिसकै हैं। भाई, हिम्मत तो आप ही नै करणी पड़ेगी इब। अपणे बिना उसका कुण है? कुण देखणिया उसनै? कुण संभालेगा रे? हाँ भाई, या बात तो सही कह रोहित तू। अपणे बिना और कुण संभालणिया है, कुण सै उसनै? अर जै इस बुरे टेम में भी उसके गेली नहीं खड़े रहांगे ना, तो थू अपणे ऊपर। अरे लोग जब सही सलामत दोस्ती थी ना, जब बे मैं बीच के ताने मारा करदे, अर जै इब हम काम नहीं आवांगे, जीण कोन देंगे हमनै। नू कहेंगे, देखी इनकी दोस्ती, इब कड़ै गए, रात दिन गेली रहा करदे, ताने ताने हम जी तै मार देंगे। तो आप इसा काम करां ए कोन्या है, आप इन लोगां के ताने ना देखणे, अपणा भाई देखणा है। बात सुण रोहित, थोड़ी सी भी मन में नू ना लाइए। कुलदीप भाई आवै कोनी, और किमे है, आधी रात नै भी गाड़ी घोड़ा रुपया धेली की जरूरत पड़ जा ना, एक बार फोन कर दिए, उसे टाइम खड़ा होके घर कै आगै आ ल्यूंगा। बेरा है भाई मन्नै, तेरी भी मजबूरी है यार। अर सेती चालणा हो ना अस्पताल में, चाहे कई दिन रहणे पड़ जियो, नू ना शर्माइए कहंदी आणी, अब भाई कुण रहोगा, कुलदीप धोरै रहोगा कि नहीं रहो, मैं रहूँगा, मैं मेरे भाई की खुभात कर जाणू हूँ। भाई, समझूं यार मैं आपकी मजबूरी, आंटी की तबीयत खराब है। अरे यो ए तो बिघन हो रहा है, इसे बात की तो सब तै बड्डी मेरै काहली हो रही है। मैं माँ नै संभालूं, मेरे दोस्त नै संभालूं, एक बल पड़ूं तो कुआ, एक बल पड़ूं तो झेरा। कोई ना भाई, आप आंटी का ध्यान रखो, राज कन मैं हूँ। अरे बेरा आपनै, वो बावला किसी बात करे है, मैं मर जाऊंगा, तेरी भाभी का ध्यान रखिए। बेरा कोनी, उसकै आगै हंस के कही जाऊँ, तेरे किमे ना होवे, एकला मैं बहुत रोऊँ भाई। एक मिनट भी ना, एक मिनट भी कच्चा मन नहीं होण देगा उसका। उसनै समझा दे, नू कह बावला हो रहा के? अरे बावली बूच, नू कह जब तू किते रिश्तेदारी में चला जाया करदा, गेल तै किम्मे भी काम होंदा, नू कह जिब्बे संभाल लिया करदे। यार ईब तो नू कह तू भूल ए जाए बात, नू कह खड़े तैयार पावांगे हम, नू कह हम सां संभालणिए, जीवां हां, मरे कोनी इब। मेरा तो सबसे बड़ा दुख इस बात का है, उसकी बता भी ना रहा कि उसकै के बीमारी है। बावला हो रहा के, या गलती भूल के भी ना कर दिए। जिस आदमी कै कैंसर की बीमारी हो ना, और उसनै नू बेरा लाग जा अक तेरै कैंसर है, तो वो आधा तो उसे टाइम मर ले है मेरे भाई। ना यार, मेरे पे झूठ ना बोली जा। किसी बात करण लाग रहा, बालक तो सै ना रोहित, झूठ ना बोली जा। और के तू मरीज आदमी कै जाके नू कहोगा कि तू बीमार सै, इतने दिन जीवेगा, इतने दिन मरेगा? मुंह ना खोल दिए, अपनी चोंच नै बंद राखिए। ठीक है, आंटी का ध्यान रख तू भी, आड़ै मैं संभाल लूंगा सब किमे। ध्यान सै, ठीक सै, मैं 24 घंटे मेरी माँ की सेवा पाणी में काढूं हूँ, नू कोनी कि मैं हांडूं हूँ आवारा किते। यार, कोई भी दिक्कत होगी ना, मैं फोन कर दूंगा तेरे धोरै। फोन कर दूंगा नहीं, इतनी सी भी आँच आ जा ना, उसे टाइम पे बताओगा मेरे ती, 1 मिनट में आ लूंगा मैं, चाहे कित्ते हो। ठीक है भाई। राम नै एक बार भी कोन सोची। अरे तीनों अपणे अपणे माँ बाप कै एक एक तो थे, कुण से दो दो तीन तीन थे। अर राज कै जै किमे होगा ना भाई, तो किसी बात करण लाग रहा तू? अंकल आंटी अपणे आप नै किसे हिसाब तै भी ना समझा पावेंगे। किमे ना होवे, अच्छा सोच। नू होया करे, सरस्वती है ना, 24 घंटा में एक बार जीभ पर विराजमान होया करे। रोहित, मैं बालक कोनी अक तू मन्नै समझा देगा। मन्नै भी अपनी लाइफ में खूब दुनिया देखी है अर इस बात का खूब अच्छी ढाल तै बेरा है अक ब्लड कैंसर आला बचा कोनी, अर ना उसका किते इलाज संभव अपने देश में इब्बे ती। चुप हो जा यार, हौसला ना तोड़े। तन्ने देख के तो मैं किमे करण लाग रहा हूँ, इब तू ही न्यू करा, फिर मेरा के होगा? भगवान तै हाथ जोड़ूं, हे भगवान, राज का किमे होण तै पहले मन्ने ही ठा लिए तू। चुप हो जा, किसे किमे ना होवे, तीनू ठीक हो जावांगे, तीनू हंसदे खेलदे रहवांगे। चुप हो जा, चल। इसा तो मन्ने किसे का बुरा भी कोनी करा, जो मेरे दोस्त के और मेरे दोस्त के घर के गेल ये काम होंगे। तू चुप हो जा, सब किमे ठीक होगा। हौसला राख यार, मैं भी तो आड़े रहण लाग रहा हूँ ना, मैं भी संभालण लाग रहा हूँ ना। ताम ए न्यू करोगे फिर मैं के करूँगा रे? कौन समझाओगा बूढ़े अंकल आंटी ने? अर उसकी माँ नू कहोगी, कुलदीप तू तो नू कहो था, राज का किमे होवे ही कोनी। अर जब उसका किमे हो जा, चुप हो जा। किस तरह डांटूंगा? कोनी होवे, हौसला राख, चुप हो, चुप हो। देख, अपना घर परिवार कितना खुशहाल है, और मैं न्यू चाहूँ हूँ कि न्यू ही रहे। यार, न्यू ही रहेगा, अर आप भी आड़े रहोगे। रोहित, तू मेरे ते एक वादा कर, कर ना। के भाई? कि मेरे जाने के बाद माँ बाप का आँखां में कदे आंसू नहीं आने देगा, सदा हंसते रहेंगे। आंसू तो मैं भी ना आने दूँ, और सबका ख्याल रखूँगा। और आप भी आड़े रहोगे, कहण तो लग रहा कुछ ना हो आपके। और उस बावली ने तो मेरे साथ के के सपने देखे थे कि आपां नू करांगे, नू करांगे, सारे टूट गए। बस तेरा हौसला नू ही बण्या रहे, और मन्ने कुछ ना चाहिए। अच्छा, तू के सोचे है? तू पैंडा छुटा के भाज जागा, अर ये सारी जिम्मेवारी मेरे ऊपर आ जाएंगी? ना भाई, करने तो तन्ने हैं भाभी के सपने पूरे, और मैं तो कुंवारा ही रहूँगा। भाई, बस 15 दिन की बात है, इलाज हो जाएगा आपका, ऑपरेशन होगा। कैंसर इतनी बड़ी बीमारी ना है भाई, इसका भी इलाज पा रहा है डॉक्टर ने भी। ना, ना, ये लाइलाज बीमारी है बेटा, समझा कर, इसका तो मरे पैंडा छुटेगा। मैं मरने ना दूं, किस तरह मरोगे बताओ? कोई बात नहीं, मैं हूँ तेरे साथ। आपके जाए बाद ने आड़े मेरा कोई कोनी। मैं किसे ते प्यार ना करदा, ना मेरा किसे ती बात करने जी करदा। नू ना बोले, माँ बाप रहे, तेरी भाभी रही, वे तो संभालने हैं तने। बावली बात ना करया करी बावला। आप हो ने तो ये वे सब हैं। माँ, बाबू। हाँ बेटा। मन्ने नू लागे है मेरा टेम नेड़ा आ लिया। समझाओ ना माँ, किसी बात करने लग रहा है भाई? कुछ ना हो बेटा, डॉक्टर ने कही ठीक हो जाएगा तू। हाँ बेटा। माड़ा मन मत करे। ठीक हो जाएगा, इसने अस्पताल में ले चलो ना। माँ। इसका जी घबरा रहा है। कोई फायदा कोनी, मन्ने सारा बेरा है, डॉक्टरां ने जवाब दे राख्या है। अरे के बेरा तन्ने मेरे, डॉक्टरां धोरे तो हम जां सां, तेरे तो थोड़ा के डॉक्टर कुछ। बाबू, भीतरली बीमारी का तो मन्ने बेरा है, खागी मन्ने कती। बस बेटा, तू जी मत तोड़े, हैं? मैं डॉक्टर तै फोन करूँ। ले मैं बुलाऊँ डॉक्टर ने। आज ऑपरेशन होना बाबू। हाँ, चिंता ना कर बेटा। गाड़ी कड़े रह गई। राज। बाबू। हाँ भाई। किसे ने कुछ बुलाने जरूरत कोनी। क्यों भाई? भाई, तू मेरा भाई जिसा है, माँ बाबू का ख्याल रखिए। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। माँ की आँखों का तारा था, सूरज का था। उजियारा। धोखे से उसको मरवाया। ये चले गए आप। क्यों? आपके बिना यो घर खाली खाली लागे। मेरा जी ना लगता इस ढूंढ में। यो ढूंढ कती खाण ना आवे है। आ जाओ ना आप उल्टे। भाभी। अरे। क्यों रोण लाग रहे हो? कुछ ना होया रोहित, अर आप उरे? म्हारा मन करो, कित्ते कोन गया भाई, आड़े है। आड़े है तो दिखदा क्यों कोनी? अरे पागल थोड़ी हूँ, वो जा लिया इस दुनिया ने, इस संसार की मोह माया ने छोड़ के अपने ते हजारों कोसों दूर चल्या गया। क्यूकर आ जागा, नू बता। भाभी, जो होणा था ना, वो तो गया हो। इब नै खुद नै संभालणा पड़ेगा, जीणा पड़ेगा। नू करे के होगा? कितने दिन काट दोगे? किसकी खातर जीऊँ, नू बता, है भी कौन उरे? भाई के सपने खातर। भाई ने कितने सपने देख राखे थे, आपने कितने सपने देख राखे थे। तो सपने सारे चकनाचूर हो गए उनके गेल। किस गेल पूरे करूँ वे सपने? देखो, एक बात बताओ, आपका तो ब्याह होया था, माँ बाबू, उन पर के बीत रही है? उनने तो अपना लाल खोया है। रोहित, मैं सारी समझूं हूँ, जिस माँ बाप की औलाद चली जा नै तो उनका जीणा ना होता, पर मैं के करूँ, उनके आगे तो अपना दुख छुपा लूँ, पर कमरे के भीतर ना रोक पाती अपने आप ने। कति अकेला फील कर रही हूँ मैं। कोई एकला कोनी, सारे आपके साथ हैं, आप चिंता ना करो। भाई कुलदीप रहा, मैं रहा, पापा रहे, मम्मी रही। बस मैं तो एक ही चीज कहना चाहूँगा भाभी, माँ बाबू का ध्यान रखो, उनका हौसला बनो, उनके धोरे आपके बिना कोई ना है। रोहित, आप टेंशन ना लो, मैं माँ बाबू का पूरा ध्यान रखूंगी। मन्ने बेरा है, मेरे अलावा उनका है भी कौन? ठीक सै, ध्यान रखो, मैं आप खातर रोटी ल्या दूँ। ठीक है रोहित। के सोचण लाग रहे हो आप? स्याणी, मैं न्यू सोचण लाग रहा हूँ, म्हारी गैल तै परमात्मा नै जिसी करी, उसी भुगत लेंगे। इब बहू कै देख देख के मेरा सारी हाण जी दुखी होया रहे सै। जी दुखी तो स्याणा मेरा भी होया रहे सै। करां तो करां के, राम नै माड़ी बणा दी म्हारे गेल्या। नू भी तरस कोनी आया। के छोटी सी बाळक सै और इसकी सुन्नी मांग। स्याणा, मेरे तै कोनी देखी जाती है। जै थम उसके आगे नू करोगे ना, तो वा और जी तोड़ेगी। थम समझदार हो चाचा चाची। मैं न्यू कहूँ था, मेरे ख्याल तै म्हारे राज गेल्या इसकी जोड़ी ए ना बणा राखी थी परमात्मा नै। तू जै मेरी एक बात माने, तो मैं न्यू सोच रहा हूँ कि बहू का दूसरा ब्याह कर दूँ। के बोलण लाग रहे सो आप? दिमाग चाल लिया के आपका? अरे दिमाग ना चाल रहा, दिमाग ना चाल रहा। मैं बहुत सोच समझ के नै या बात कहण लाग रहा हूँ तेरे तै। आपने किमे सोची समझी ए तो कोनी, जो इतना बड़ा फैसला ले लिया अक मैं ब्याह करा दूं। कौन करेगा ब्याह? आपने बेरा सै इस बात का अक म्हारी बहू पे दूज बर का टप्पा सै, और दूज बर आली नै तो बहुत कम लेके जावै सै। चाची, नाराज ना हो तो एक बात कहूँ, मेरा चाचा सही कहण लाग रहा है। अर बाहर भीतर गाम में रिश्तेदारी में हांडे फिरे हैं, सारी बातां का बेरा है। ठीक सै बेटा, तन्ने तो हामी भर दी। Our new बताओ, इनने दुनियादारी देखी है, ज्ञान सै। इसा कोई कोन्या जो म्हारी बहू नै अपनावैगा, और चल अपना भी लेवैगा तो मैं या बात कुकर मान ल्यूं अक इसनै राजी राखैगा? अरे कम तै कम या याड़ै सै, खुश तो सै म्हारे गेल्या। अरे, न्यू बता, हम कितने दिन के सां, काल नै हम मर गए, तो ये बहू का कौन के सहारा होगा? अर छोटी जिंदगी कोनी चाची, बहुत बड़ी जिंदगी है। थारी तो ले उम्र हो रही है, भगवान ना करे, इब जीवो तम 10-20 साल और भगवान तमने 100 साल के करगे मार, पर उसकी जिंदगी एक एक दिन कटना भारा हो जाएगा। अच्छा, तो न्यू बताओ, कौन है आपकी नजर में छोरा? अरे सै छोरा, अर मन्ने पूरा विश्वास है अक मेरी बात नै टाले कोन्या, तू भी जाणे सै। मैं भी जाणू। हाँ। इसा कौन सै? अपना रोहित। के बोलण लाग रहे सो? रोहित गेली ब्याह? चल, रोहित नै तो हम मना लेवांगे, लेकिन उसके माँ बाप अब अरे, तो किसी बावली बात कहे, एक तो न्यू कहा करती, रोहित मेरा बेटा, मेरा बेटा, आज इतनी तावली ऊके माँ बाप। अरे, मन्ने अपने यार पे पूरा भरोसा सै, जब मैं एक बार कहूंगा, नाटै कोन्या। अर मैं भी मना लूंगा रोहित नै। अरे बेटा, ल्या, मैं फोन करूँ हूँ, रोहित के बाबू नै बुलाऊँ सूं। फोन के ल्या, मैं घर नै जाके बोल ले ल्याऊँ चाचा। अरे ना, मैं ही भाया हूँ, तू जागा इतने तै आ लेगा। हेलो, हाँ, के कर रहा भाई? अरे, आ जा एक बै तू घरां। बहू नै भी। अरे न्यू करिए, बोड़िया नै भी ले आइए, दोनों आ जाओ। अच्छा, न्यू कह हम तो थारे ही कहड़ावा थे, आण लाग रहे हैं। बेरा ही नी के पाप करे थे, जो इतना सब कुछ देखना पड़ रहा। पर शुक्र है भगवान का, आपने यो फैसला लिया ना, एक तो पुण्य म्हारा हाथ तै हो जाएगा। अरे, बहुत बुरे कर रखे पाछले जन्म में, वे तो काटण लाग रहे सां, अच्छे तो ना करे। ले वे आए लिए। आगे। राम राम। आजा, आजा। राम राम जी, राम राम। फोन करे थे, किमें, के बात है? ना, फोन करो जब भी तू तावै तावरे नै। बैठ जा। राम राम। बैठ जा बेटा। मेरी तो बेटे नै भी जिंदगी सुधार दी भाई। मैं तेरे तै आज कुछ मांगू, तू मन्ने निराश तो नहीं करेगा? किसी बात करे भाई, इब ताईं जो तन्ने मांग्या, मैं नहीं दिया अब ताईं? अरे मैं नाट जांगा, या अरे, उसके? मैं न्यू सोचूं हूँ कि बहू का दूसरा ब्याह कर द्यां, पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है, क्यूकर कटेगी? फिर या तो अच्छी सोच है भाई साहब। आज की दुनिया में कौन से सासू ससुरे हैं जो अपनी ए बहू का दूसरा ब्याह करवा दे हैं? ना तो ये इल्जाम सुणन नै मिले हैं, डाकण थी, खागी म्हारा नै, और घर तै काढ दे हैं, चाहे उसके ऊपर किम्मे बीतो। भाभी का मन भी हल्का होगा इस चीज से। हाँ, सही सोच है भाई आपकी यार। और जमा बढ़िया सोच्या। बढ़िया बात अच्छी सै, पर इसमें मन्ने थारा साथ चाहिए। तो भाई हम तो तेरे गेल हाँ, बता के चाहिए? भाई, रोहित नै मेरी झोली में घाल दे। बाबू, किसी बात करो हो? रोहित थारा ही है, किसी बात करण लाग रहे हो? भाई, वो तो तेरे धोरे रहण लाग रहा है, रोहित भेज रख्या। और थारे साथ खड़े हाँ, ब्याह करवाओ हो तो कोई दिक्कत कोनी, करवा दो। आप तै दूर थोड़ी हूँ मैं। मैं न्यू चाहूँ था, प्रीति का ब्याह रोहित की गैल कर द्यां। किसी बात करण लाग रहे हो? आपने तो आंगली पकड़ के पूंछा पकड़ लिया है। एक बात बताओ, कम तै कम नू तो देख ल्यो, इब इसकी उम्र के होई है, ब्याहण जोगा हो गया यो? इब तो पढ़ाई होई है, वा भी पूरी कोनी। पहला पढ़ेगा, फेर किते नौकरी देखेगा, 4-5 साल और लाग जांगे। बेबे, तू छो मना आवे, बात इसी है, अक बेटा मरे पीछे नै इनका दिमाग चाल लिया। अब तन्नै ना ब्याह करणा ना, कोई बात ना। ठीक है बुढ़िया यार, मैं भावनाआं में बह गया था। मन्नै न्यू सोची कि रोहित मेरा ही बाळक सै, माफ कर दियो मन्नै। अरे भाई, तेरा है रोहित। अरे तू चुप हो जा, घणी पंचायती बणन की जरूरत कोनी, आई समझ में? रोहित भाई तेरा ही है, तू अपना फैसला करे है ना, बहुत बढ़िया करे है। ले, फैसला तन्नै कर लिया, आजकल के बाळकां का तन्नै बेरा है। पहला एक बार इसतै तो पूछ ले। पूछ राखी है मन्नै, मेरा बाळक पै विश्वास है। मैं कहूंगा ना, मर जा तो मर जाएगा। अरे मेरा फैसला तो ऊपर जाओगा के हो? देवर। अरे जब घर में सारे राजी हो ना, वो काम ना करया करे, जब बहू की नाराजगी है तो रहण दो। भाई, बात तो हिसाब की होगी, के बेरा इसनै। भाई साहब, मेरा कहण का वो मतलब कोन था, अर ना मेरा न्यू मतलब था कि भाई मैं थारा दिल दुखाऊं। बात या है कि मैं न्यू सोचूं थी, आजकल बेरा है बाळकां का, कोई पसंद कर राखी हो छोरा नै, तो एक बार बूझणा तो अपणा फर्ज बणै है ना। बेटा रोहित, तेरी के सलाह, बता। मेरे कोई दिक्कत कोनी बाबू, जो आपने फैसला लिया, ठीक ही लिया। कहूँ था ना मैं, हमनै म्हारा बाळक पै विश्वास है। हाँ तो ठीक है फिर, मैं थारे तै ऊपर को होके कड़ै जाऊंगी। भाई। हमने सोच समझ के ही करया है फिर। आपने जो फैसला लिया है ना, मैं सहमत हूँ। और या कित जाओगी, उछलगी ना। न्यू कर, एक बै प्रीति नै ल्या। ल्याऊं। ए बेटी, मन्नै भी न्यू सोची अक म्हारे दोनों घरां में हाथ में लेण नै एक बाळक हो जाएगा, वा बहू किते धक्के खाती ना हांडेगी। ना, ना, सही सोच है भाई। आज का जमाना में आजकल कौन सोचे इसी? प्रीति, बेटी, तेरा बाप तेरे तै हाथ जोड़ के एक चीज मांगै अर ना मत करिए। बेटी, हम तेरा ब्याह रोहित गैल करांगे। ए तेरे आगे सारा जीवन पड़्या है बेटी, ना नुकर मत करिए, न्यू कह्या करें जीवन जोड़े जब ना नहीं होणी चाहिए। ठीक है बेटा, तेरा बाबू, या पहाड़ बरगी जिंदगी पड़ी तेरे आगे। मानूं हूँ, तू भाई इन हालातां में कोनी, कुछ सोचे समझे, पर इनने जो फैसला लिया है, सोच समझ के लिया है। मतलब तेरी भलाई की बात है। 2 साल में, 3 साल में, सारी उम्र थोड़ी ना बैठे रहांगे म्हारे बरगे। आगे पूरा जीवन है। और तेरी कोई गलती कोनी थी उसमें, जो भी करया भगवान ने करया, तो उसकी सजा खुद तै क्यूं देवै है? तन्नै इस हाल में देख्या है, तो सोच, इनकी हालत देख, एक बार इनका मुंह देख, ये दुखी सोच देंगे। और न्यू ना सोचिए तू कि हम ब्याह के तन्नै उड़ै ले जावांगे। आड़ै रह लिए बेशक। हैं? म्हारी आंख्यां आगे रहेगी, दोनों बाळक मेरे धोरै रहेंगे, म्हारा बुढ़ापा ठीक कट जाएगा। ना, उरै रहेंगे भाई साहब, आप माड़ा मन ना करो। बाबू, मैं भी आपसे एक चीज मांगू तो, जै बाबू और माँ भी आड़ै रह लें तो कोई दिक्कत है? अरे बेटा, किसी बात करे? अरे, जै उड़ै रहोगे तो जब भी सारे इकट्ठे रहेंगे, आड़ै रहेंगे जब भी इकट्ठे रहेंगे। अरे हाँ, भाई साहब, हम तो उरै नहीं रहण पावांगे, क्यों घर भी संभालना है, खेती तो बाड़ी भी है। हम उड़ै रह लेंगे तेरे धोरै। ना, हम आंदे जांदे रहवांगे, कोई सी बात कोनी। अब आप पे करो ये शुभ काम। और धूम धड़ाके तै ब्याह करांगे। हम अपणा हाथां तै कन्यादान करांगे इसका। आजा बेटा, आजा। ले बेटी।